ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਰਾਗ ਗੌੜੀ ਪੂਰਬੀ ਬਾਵਨ ਅੱਖਰੀ ਕਬੀਰ ਜੀਓ ਕੀ ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਬਾਵਨ ਅੱਖਰ ਲੋਕ ਤ੍ਰੈ ਸਭ ਕਿਛਿਨ ਹੀ ਮਾਹੇ ਇਹ ਅੱਖਰ ਖਿਰ ਜਾਹੇਂਗੇ ਓਏ ਅੱਖਰ ਇਨ ਮੈਂ ਨਾਹੇ। ਜਹਾਂ ਬੋਲ ਤੈ ਅੱਖਰ ਆਵਾ ਚਹਿ ਅਬੋਲ ਤੈ ਮਨ ਨ ਰਹਾਵਾ ਬੋਲ ਅਬੋਲ ਮਦ ਹੈ ਸੋਈ ਜਸ ਉਹ ਹੈ ਤਸ ਲਖੈ ਨ ਕੋਈ ਅਲੈ ਲਹੋ ਤਉ ਕਿਆ ਕਹੋ ਕਹੋ ਤਾ ਕਹੋ ਪਕਾਰ ਭਟਕ ਬੀਜ ਮੈਂ ਰਵ ਰਹੇਓ ਜਾ ਕੋ ਤੀਨ ਲੋਕ ਵਿਸਥਾਰ ਅਲੈ ਲਹੰਤਾ ਭੇਦ ਛੈ ਕਛ ਕਛ ਪਾਇਓ ਭੇਦ ਉਲਟ ਭੇਦ ਮਨ ਭੇਦਿਓ ਪਾਇਓ ਅਭੰਗ ਅਛੇਦ ਤੁਰਕ ਤਰੀਕਤ ਜਾਨੀਐ ਹਿੰਦੂ ਵੇਦ ਪੁਰਾਣ ਮਨ ਸਮਝਾਵਣ ਕਾਰਣੇ ਕਛੂਕ ਪੜੀਐ ਗਿਆਨ ਓਂਕਾਰ ਆਦਿ ਮੈਂ ਜਾਨਾ ਲਖ ਅਰ ਮੇਟੈ ਤਾਹਿ ਨ ਮਾਨਾ ਓਂਕਾਰ ਲਖੈ ਜੋ ਕੋਈ ਸੋਈ ਲਖ ਮੇਟਣਾ ਨਾ ਹੋਈ ਕੱਕਾ ਕਿਰਨ ਕਮਲ ਮੈਂ ਪਾਵਾ ਸਸ ਬਿਗਾ ਸੰਪਟ ਨਹੀਂ ਆਵਾ ਅਰ ਜੇ ਤਹਾਂ ਕੁਸਮ ਰਸ ਪਾਵਾ ਅਕੈ ਕਹਾਂ ਕਹਿ ਕਾ ਸਮਝਾਵਾ ਖੱਖਾ ਹੈ ਖੋੜ ਮਨ ਆਵਾ ਖੋੜੇ ਛਾੜ ਨਾ ਦੈ ਦਿਸਤਾਵਾ ਖਸਮੈ ਜਾਣ ਖਿਮਾ ਕਰ ਰਹੈ ਤਉ ਹੋਏ ਨਖਿਓ ਅਖੈ ਪਦਲ ਹੈ ਗੱਗਾ ਗੁਰ ਕੇ ਬਚਨ ਪਛਾਨਾ ਦੂਜੀ ਬਾਤ ਨ ਧਰਈ ਕਾਨਾ ਰਹੈ ਬਿਅੰਗਮ ਕਥੈ ਨ ਜਾਈ ਅਗੈ ਗਹਿ ਗਹਿ ਗਗਨ ਰਹਾਈ ਘੱਗਾ ਘਟ ਘਟ ਨਿਮਸੈ ਸੋਈ ਘਟ ਫੂਟੇ ਘਟ ਕਭੈ ਨ ਹੋਈ ਤਾ ਘਟ ਮਾਹੇ ਘਾਟ ਜਉ ਪਾਵਾ ਸੋ ਘਟ ਛਾੜ ਅਵਕਟ ਕਥ ਧਾਵਾ ਮੰਗਾ ਨਿਗਰੈ ਸਨੇਹੋ ਕਰ ਨਿਰਵਾਰੋ ਸੰਦੇਹ ਨਾਹੀ ਦੇਖ ਨ ਭਾਜੀਐ ਪਰਮ ਸਿਆਨ ਪੇਹ ਚੱਚਾ ਰਚਿਤ ਚਿੱਤਰ ਹੈ ਭਾਰੀ ਤਾ ਚਿੱਤਰੈ ਚੇਤ ਹੋ ਚਿਤਕਾਰੀ ਚਿੱਤਰ ਬਚਿੱਤਰ ਹੈ ਅਵਚੇਰਾ ਤਾ ਚਿੱਤਰੈ ਚਿਤਰਾਖ ਚਿਤੇਰਾ ਛੱਛਾ ਹੈ ਛਤਰਪਤ ਪਾਸਾ ਛੱਕ ਕੇ ਨਾ ਰਹੋ ਛਾੜ ਕੇ ਨਾ ਆਸਾ ਰੇ ਮਨ ਮੈਂ ਤੋ ਛਿਨ ਛਿਨ ਸਮਝਾਵਾ ਤਾਹੇ ਛਾੜ ਕਤਿ ਆਪ ਬਦਾਵਾ ਜੱਜਾ ਜੋ ਤਨ ਜੀਵਤ ਜਰਾਵੈ ਜੋ ਬਣਜਾਰ ਜੁਗਤ ਸਉ ਪਾਵੈ ਅਸ ਜਰ ਪਰ ਜਰ ਜਰ ਜਬ ਰਹੈ ਤਬ ਜਾਏ ਜੋਤ ਉਜਾਰੋ ਲਹੈ ਝੱਜਾ ਉਰਜ ਸੁਰਜ ਨਹੀਂ ਜਾਨਾ ਰਹਿਓ ਝਜਕ ਨਾਹੀਂ ਪਰਵਾਨਾ ਕਤ ਝੱਖ ਝੱਖ ਔਰਨ ਸਮਝਾਵਾ ਝਗਰ ਕੀਏ ਝਗਰੋ ਹੀ ਪਾਵਾ ਨੰਗਾ ਨਿਕਟ ਜੋ ਘਟ ਰਹੋ ਦੂਰ ਕਹਾਂ ਤਜ ਜਾਏ ਜਾ ਕਾਰਨ ਜਗ ਢੂੰਡਿਓ ਨੇਰੋ ਪਾਇਓ ਤਾਹੇ ਟਟਾ ਬਿਕਟ ਘਾਟ ਘਟ ਮਾਹੀ ਖੋਲ ਕਪਾਟ ਮਹਿਲ ਕੇ ਨਾ ਜਾਹੀ ਦੇਖ ਅਟਲ ਟਲ ਕਤੈ ਨ ਜਾਵਾ ਰਹਿ ਲਪਟ ਘਟ ਪਰਚੋ ਪਾਵਾ ਠੱਠਾ ਹੈ ਦੂਰ ਠਗ ਠੀ ਨੀਰਾ ਨੀਠ ਨੀਠ ਮਨ ਕੀਆ ਧੀਰਾ ਜਿਨ ਠਗ ਠਗਿਆ ਸਗਲ ਜਗ ਖਾਵਾ ਸੋ ਠਗ ਠਗਿਆ ਠੌਰ ਮਨ ਆਵਾ ਡੱਡਾ ਡਰ ਉਪਜੇ ਡਰ ਜਾਈ ਤਾਂ ਡਰ ਮੈਂ ਡਰ ਰਿਹਾ ਸਮਾਈ ਜੋ ਡਰ ਡਰੈ ਤਾਂ ਫਿਰ ਡਰ ਲਾਗੈ ਨਿਡਰ ਹੂਆ ਡਰ ਉਰ ਹੋਏ ਭਾਗੈ ਢੱਡਾ ਢਿੱਗ ਢੁੱਡ ਹੈ ਕਤਿਆਨਾ ਢੂੜਤ ਹੀ ਟਹਿ ਗਏ ਪਰਾਨਾ ਚੜ ਸਮੇਰ ਢੂੰਡ ਜਬ ਆਵਾ ਜੈ ਗੜਗੜਿਓ ਸੁਗੜ ਮੈਂ ਪਾਵਾ ਨਾਣਾ ਰਣ ਰੂਤੋ ਨਰ ਨੇਹੀ ਕਰੈ ਨਾ ਨਿਵੈ ਨਾ ਫੁਣ ਸੰਚਰੈ ਧਨ ਜਨਮ ਤਾ ਹੀ ਕੋ ਬਣੈ ਮਾਰੈ ਏਕੈ ਤਜ ਜਾਏ ਕਣੈ ਤੱਤਾ ਯਤਰ ਤਰਿਓ ਨਹਿ ਜਾਈ ਤਨ ਤ੍ਰਿਭਵਨ ਮੈਂ ਰਹਿਓ ਸਮਾਈ ਜੋ ਤ੍ਰਿਭਵਨ ਤਨ ਮਹਾ ਸਮਾਵਾ ਤਉ ਤਥੈ ਤਤ ਮਿਲਿਆ ਸਚ ਪਾਵਾ ਤਥਾ ਅਥਾ ਥਾਰ ਨਹੀਂ ਪਾਵਾ ਉਹ ਅਥਾ ਅਥਰ ਨ ਰਹਾਵਾ ਥੋੜੈ ਥਲ ਥਾਨਕ ਆਰੰਭੈ ਬਿਨ ਹੀ ਥਾਬੈ ਮੰਦਰ ਥੰਬੈ ਦੱਦਾ ਦੇਖ ਜੋ ਬਿਨ ਸੁਨਹਾਰਾ ਜਸ ਦੇਖ ਤਸ ਰਾਖ ਵਿਚਾਰਾ ਦਸਵੇਂ ਦੁਆਰ ਕੂੰਚੀ ਜਬ ਤੀਜੈ ਤਉ ਦਿਆਲ ਕੋ ਦਰਸ਼ਨ ਕੀਜੈ ਧੱਦਾ ਅਰਦੈ ਉਰਦਨ ਵੀਰਾ ਅਰਦੈ ਉਰਦੈ ਮੰਜ ਬਸੇਰਾ ਅਰਦੈ ਛਾੜ ਉਰਦ ਜਾਉ ਆਵਾ ਤਉ ਅਰਦੈ ਉਰਦ ਮਿਲਿਆ ਸੁਖ ਪਾਵਾ ਨੰਨਾ ਨਿਸਦਿਨ ਨਿਰਖਤ ਜਾਈ ਨਿਰਖਤ ਨੈਣ ਰਹੇ ਰਤਵਾਈ ਨਿਰਖਤ ਨਿਰਖਤ ਜਬ ਜਾਏ ਪਾਵਾ ਤਾਵਲੇ ਨਿਰਖੈ ਨਿਰਖ ਮਿਲਾਵਾ ਪੱਪਾ ਅਪਰ ਪਾਰ ਨਹੀਂ ਪਾਵਾ ਪਰਮ ਜੋਤ ਸਿਉਂ ਪਰ ਚੋਲਾਵਾ ਪੰਚੋ ਇੰਦਰੀ ਨਿਗਰੈ ਕਰੀ ਪਾਪ ਪੁੰਨ ਦੋ ਨਿਰਵਰੀ ਫੱਫਾ ਬਿਨ ਫੁੱਲੈ ਫਲ ਹੋਈ ਤਾਂ ਫਲ ਫੰਕ ਲਖੈ ਜੋ ਕੋਈ ਦੂਨ ਨਾ ਪਰੀ ਫੰਕ ਵਿਚਾਰੈ ਤਾਂ ਫਲ ਮ ਫੰਕ ਸਭੈ ਤਨ ਫਾਰੈ ਬੱਬਾ ਬਿੰਦੈ ਬਿੰਦ ਮਿਲਾਵਾ ਬਿੰਦੈ ਬਿੰਦ ਨ ਵਿਛਰਣ ਪਾਵਾ ਬਿੰਦੋ ਹੋਏ ਬੰਦਗੀ ਗਹਿ ਬੰਧਕ ਹੋਏ ਬੰਦ ਸੁਦਲਹਿ ਪੱਬਾ ਭੇਦੈ ਭੇਦ ਮਿਲਾਵਾ
अब पाओ पाण परोसो आवा जो बाहर सो भीतर जानिया पया भेद भूपत पहचानिया मम्मा मूल गहया मन माने मरमी होए सो मन कौ जाने मत कोई मन मिलता बिलमावै मगन पया ते सो सच पावै मम्मा मन स्यो काज है मनसा दे सिद्ध होए मन ही मन स्यों कह कबीरा मनसा मिलया न कोय यो मन शक्ति यो मन सियो यो मन पंच तत् को जियो यो मन ले जो उन मन रहै तौ तीन लोग की बात कह यैया जौ जानै तौ दुर्मत हण कर बस आकाया गाओ रण रुतो भाजै नहीं सूरो थारो नाओ रारा रस निरस कर जानिया होए निरस सो रस पहचानिया एह रस छाडे ओ रस आवा ओ रस पिया ए रस नहीं पावा लल्ला ऐसे लिव मन भावै लावै अणत न जाए परम सच पावै आर जाओ तहां प्रेम लिव लावै तौ अल्लै लह लह चरण समावै वव्वा बार बार बिसन संहार बिनस संहार नाया वैहार बल बल जे बिनस तना जस गावै बिसन मिले सब ही सच पावै वाह वाह वाही जानिए वाह जाने ओ होए यो अर यो जब मिले तब मिलत न जाने कोए सस्सा सोनी का कर शुद्ध हो कट परचा की बात निरोध हो कट परचै जो उपजै भाओ पूर रहया चह त्रिपवन राओ खखा खोज परै जो कोई जो खोजै सो बहर न होई खोज बूझ चौकरै बिचारा तौ पवजल तरतन लाभै बारा सस्सा सो सह सेज सवारै सोई सही संदेह निवारै अल्प सुख छाड़ परम सुख पावा तावे त्रिय कहो कंत कहावा हा हा होत होए नहीं जाना ता जब ही होए तबै मन माना है तौ सही लखै जो कोई तब यो ही ओ ए होना होई लियो लियो करत फिरै सब लोग ता कारण व्यापै बो सोग लक्ष्मी बरस्यों जो लो लावै सोग मिटै सब ही सुख पावै खखा खिरत खपत गए केते खिरत खपत जहूं नै चेते अब जग जान जो मना रहै जह का बिछरा तै थरल है बावन यखर जोरे आण सकिया ना यखर एक पछाण सत का शब्द बिकबीरा कह पंडित होए सोअन पैर है पंडित लोग है कौ व्यवहार ज्ञानवंत कौ तत् विचार जा कै जी जैसी बुद होई कह कबीर जाने गा सोई एक ओंकार सतगुर प्रसाद राग गौड़ी थित्ती कबीर जी की श्लोक पंद्रह थित्ती सात बार कह कबीर उर्वार ना पार साधक सिद्ध लखै जौ प्यो आपे करता आपे देओ थित्ती अमावस मैं आस निवारो अंतर जामी राम समारहो जीवत पाव मोख द्वार अनपो शब्द तात निज सार चरण कमल गोविंद रंग लागा संत प्रसाद पे मन निर्मल हर कीर्तन मैं अण दिन जागा रहा परवा प्रीतम करो विचार कट मैं खेलै कट अपार काल कल्पना कदे न खाए आदि पुरख मैं रह समाए द्वितीया दो कर जानै अंग माया भ्रमर मैं सब संग ना ओबड़ै न कटता जाए अकल निरंजन एकै पाए तृतीया तीने सम कर ल्यावै आनंद मूल परम पद पावै साध संगत उपजै विश्वास बाहर भीतर सदा प्रगास चौथै चंचल मन को गह हो काम क्रोध संग कबु न बह हो जल थल माहे आप है आप आपै जपो अपना जाप पांचै पंच तत् विस्तार कनक कामणी जुग व्यवहार प्रेम सुधा रस पीवै कोय जरा मरण दुख फेर ना होए छठ कट चक्र छहूँ दिस्ताए बिन परचै नहीं थरा रहाए दुबदा खेम दुबिदा मेठ खिमा घै रहो हो कर्म धर्म की सूल ना सह हो सातैं सत कर बाचा जान आत्म राम लेहो परवान छूटै संसा मिट जाहे दुख सुन सरोवर पावहो सुख अष्टमी अष्ट धात की काया ता मैं कल महान दराया गुर गम ज्ञान बतावै भेद उल्टा रह अपंग अछेद नौमी नवै द्वार कौ साद बहती मन सारा खो बांध लोप मोह सब बिसर जाहो जुग जुग जीव हो अमर फल खाहो दसमी दै दिस होए आनंद छूटै भरम मिलै गोबिंद ज्योत स्वरूपी तत् अनूप अमल ना मन ना छा नहीं धूप
एकादशी एक दिस्तावै तो जूनी संकट बहुर नयावै। शीतल निर्मल भया शरीरा दूर बतावत पाया नीरा। बारस बार उगवै सूर ऐन सबाजे अनहद तूर। देखिया तहूँ लोक का पियो चिरज पया जीव ते सियो। तेरस तेरह यगंब खान अर्ध उर्ध बिच सम पहचान। नीच ऊच नहीं मान अमान व्यापक राम सगल समान। चौदस चौदह लोक मजार रोम रोम मैं बसै मुरार। संत संतोख का त्रो त्यान कथनी कथिय ब्रह्म ज्ञान। पुण्यो पूरा चंद आकाश पसरै कला सहज प्रगास। आदि अंत मद होए रहया थीर सुख सागर में रमै कबीर। एक ओंकार सतगुर प्रसाद राग गौड़ी वार कबीर जियो के सतमें। बार बार हर के गुण गावो गुरगम भेद सो हर का पावो रहाओ। आदित करै भगत आरंभ काया मंदर मनसा थम्ब। एनिस खंड सुरही जाए तौ अनहद भीण सहज मैं बाय। सोमवार ससमृत चरै चाखत बेग सगल बिकहरै। बाणी रोके रहै द्वार तौ मन मतवारो पीवनहार। मंगलवारे ले माहीत पंच चोर की जाने रीत। कर छोड़े बाहर जिन जाए नात्र खरा रिसै है राय। बुधवार बुध करै प्रगास हृदय कमल में हर का बास। गुर मिल दो एक सम धरै उर्द पंख लै सूदा करै। बृहस्पत बिखिया देव बहाए तीन देव एक संग लाए। तीन नदी तह त्रिकटी माहे एनिस कसमल धोवह नाहे। सुकृत सहारै सोहे व्रत चढ़ै अणदिन आप आप स्यों लड़ै। सुरखी पांचो राखै सबै तौ दूजी तृष्ण पैसै कबै। थावर थिरकर राखै सोय जोत दी वट्टी घट में जोए। बाहर भीतर पया प्रगास तब हुआ सगल कर्म का नास। जब लग घट में दूजी आण तौलो महल न लाभै जान। रमत राम स्यों लागो रंग कै कबीर तव निर्मल अंग। राग गौड़ी चेती बाणी नाम देव जियो की एक ओंकार सतगुर प्रसाद। देवा पाहन तारियले राम कहत जनका सना तरे रहाओ। तारीले गणका बिन रूप कबिजा ब्याधे जामल तारियले। चरण बदक जन त्यू मुक्त पए हों बल बल जिन राम कहे। दासी सुत जन बिदर सुदामा उग्रसैन कौ राज दिए। जप हीन तप हीन कुल हीन क्रम हीन नामे के स्वामी ते उतरे। दासी सुत जन बिदर सुदामा उग्रसैन कौ राज दिए। जप हीन तप हीन कुल हीन क्रम हीन नामे के स्वामी ते उतरे। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह।